चलो देखे जाब बहिन माँ, आवा संगे संगे भाई माँ, चलो संगे संगे यीशु जिना, देखा दो यीशु के महिमा, चलो देखे जाब बहिन माँ, आवा संगे संगे भाई माँ, चलो संगे संगे यीशु जिना, देखा तो यीशु के महिमा, देखा तो यीशु के महिमा। डर नहीं सूझत राहे, दुनिया में रति राहे, डगर नहीं सूझत राहे, दुनिया में रति राहे, जियत रही बेगर ठिकाना, हंसत रहे गोटा जमाना, जियत रही बेगर ठिकाना, हंसत रहे गोटा जमाना, चलो देखे जाब बहिन माँ, आवा संगे संगे भाई माँ, चलो संगे संगे यीशु जिना, देखा तो यीशु के महिमा, चलो संगे संगे यीशु जिना, देखा तो यीशु के महिमा, देखा तो यीशु के महिमा। महिला रविवार के ओर से सब कोई के एक साथ में यीशु सहाय। आओ हमने इस समय एक वचन सुनबई, जैसा लिखा थे लुका रचित सुसमाचार 10 अध्याय उकेर 38 से 42 पद तक। फिर जब वे जा रहे थे तो वह एक गांव में गया और मर्था नामक एक स्त्री ने उससे अपने घर में उतरा और मरियम नामक एक उसकी एक बहन थी, वह प्रभु के पाँव के पास बैठकर उसका वचन सुनती थी। पर मर्था सेवा करते करते घबरा गई और उसके पास आकर कहने लगी, हे प्रभु, क्या तुझे कुछ भी सोच नहीं कि मेरे बहन ने मुझे सेवा करने के लिए अकेले ही छोड़ दिया है? सो उसने उससे कहा कि मेरी सहायता करे। प्रभु ने उससे उत्तर दिया, मार्था, हे मार्था, तू बहुत बातों के लिए चिंता करती और घबराती है, परंतु एक बात आवश्यक है और उस उत्तम भाग को मरियम ने चुन लिया है जो उससे छीना ना जाएगा। आमीन। मसीह में प्रिय भाई बहन और माता पिता सब कोई, पुनरुत्थान के बाद पहला एतवार में हमनी आही और इस एतवार में महिला मन के एक विशेष दिन है के और इस दिन के नाम है के क्वासी में गे नीति, अर्थात नए जन्म बालकों के नहीं। पुनरुत्थान के बाद हमने प्रभु यीशु मसीह जी उठाल के बाद हमने एक नतून जन्म हल बालक के नहीं हो गिली। और आज महिला रविवार में हमने आए पहुँचे। मसीह में प्रिय भाई बहन माता पिता सब कोई, हमने जानीला जे बिना महिला के द्वारा सफल परिवार तथा मसीही समाज मंडली कलीसिया के विकास नहीं हो सकेला। इसलिए परमेश्वर पिता सृष्टि में ही आदम के बनाले और उकर सहायक के रूप में हवा के अर्थात नारी के सृष्टि कर ले और नारी के परमेश्वर पिता ऐसा विशेष गुण दे के परिपूर्ण करले। जैसन महिला मन के गुण में हमने पाइला, महिला मन परिश्रमी होना, साहसी होना, त्यागपूर्ण करने वाली होना, धीरज धरने वाली होना, प्रेम करने वाली होना, विश्वास करने वाली और सेवा करने वाली, ऐसा अद्भुत अद्भुत गुण परमेश्वर पिता महिला मन के दे है। और इस गुण मन के हमने अपन परिवार में, समाज में, मंडली में, कलीसिया में लेके आगे बढ़े कहे और इस गुण मन के जरिए अपन मंडली, परिवार, समाज के आगे बढ़ाए कहे। और इस गुण मन के हमने व्यवहार करके अपन जीवन में जागृत होए जरूरी है। तो आज के वचन में हमने विशेष करके मर्था मरियम के विषय में पाथी, जैसन लूका रचित सुसमाचार के 10 अध्याय के 38 से 42 पद में लिखा है। मरियम और मर्था के परिवार में प्रभु यीशु मसीह वो आलेख और प्रभु यीशु मसीह आलेख सेकंड उस दुयो बहन के अलग अलग विषय के हमने देखे के लिए पाथी। मरियम प्रभु यीशु मसीह के सामने बैठ के वो प्रभु यीशु मसीह के वचन के सुनाते और मर्था प्रभु यीशु मसीह उमन के परिवार में आहे, इसलिए ओकर सेवा के निमित्त में वो भोजन तैयारी करे में वो व्यस्त हो जाहे। उसी समय मर्था अपन काम में व्यस्त होए के कारण से अपन में एक कुरकुरा भाव या हम कुछ रखते और प्रभु यीशु मसीह जी जाए के बोलाते, हे प्रभु तो नहीं देखा थिन कि मोर बहन के मोर साथ सहायता करे के लिए भेज। सेकंड प्रभु यीशु मसीह मर्था के एक नम्र भाव से कहा थे, हे मर्था तो बहुत बात के निमित्त में तो चिंता करिसला, किंतु मरियम अपन जीवन के खातिर एक उत्तम भाग के ऊ चुन है और वो प्रभु यीशु मसीह के बचान के सुनाते है। तो इस बचान में हमने देखे के पाथी जे सेवा के जरिए भी हमें प्रभु यीशु मसीह के बचान के ग्रहण करे पारिला, लेकिन हमने सेवा के जरिए कर ले हमने अपन मन में कोनो ऐसा कुड़कुड़ा भाव और हंकुश भाव नहीं रखे कोई, और हमने खुला हृदय से सच्चा मन से सेवा करबोई। तो सेवा कर जरिए भी हमने उस उत्तम भाव के प्राप्त करे के लिए पारिला, किंतु इस बचान में मर्था अपन मन में कुड़कुड़ा भाव रखे से वो उत्तम भाग के चुने के नहीं पर ले, किंतु मरियम प्रभु यीशु मसीह के वचन के सुन ले और उस उत्तम भाग के वो अपन जीवन के लगे प्राप्त करे के लिए पर ले। ऐसे नहीं हमने और हमने पुराना नियम में पहला जैसन हाना के विषय में प्रथम शमूएल 1 अध्याय 9 से 28 पद में हाना एक विश्वासी स्त्री रहे, वो परमेश्वर पिता के सामने जाए के अपन परिवार के निमित्त विश्वास के साथ प्रार्थना कराथे और उके प्रार्थना के परमेश्वर पिता सुन ले और उके एक संतान के देले और उस संतान के हाना प्राप्त करते हुए उस संतान के हाना परमेश्वर के सेवा के निमित्त दान दे दिले। तो हमने भी अपन परिवार के निमित्त एक विश्वास से प्रार्थना करे जरूरी है। उसने हमने मूसा के बहन मरियम के विषय में हमने पाइला, वो समाज अर्थात इसराइल जाति के महिला मन के निमित्त में अगुआ के काम करत रहे। वो इसराइल जाति के महिला मन के अगुआ करत रहे। मरियम आगे आगे। जात रहे और इसराइली महिला मन मरियम के पीछे पीछे चलात रहे। तो हमने भी अपन समाज या मंडली में अगुआ कर काम करे जरूरी है और अपन मंडली के महिला मन के चलाए लगी। और हमने एस्तेर रानी के विषय में पहला एस्तेर नामक एक महिला रहे। वो एस्तेर रानी बन के वो अपन जाति के बचाव के निमित्त काम कर ले। तो हमने बाइबल में इसने और बहुत सारे महिला मन के विशेष विशेष सच्ची घटना मन आहे। हमने बाइबल में हमने देखबो तो हमने पाइक ले पारबो। वर्तमान के युग में हमने महिला मन के देखे के पाइला महिला मन खेल कूद में, शिक्षा में, सेवा में और विश्वास में वर्तमान के युग में आगे बढ़ अहन। वर्तमान के युग में हमने महिला मन के देखबो तो हमने पाइला महिला मन राजनीतिक में, खेलकूद में, शिक्षा में, समाज के सेवा में आगे बढ़ रहा। तो हमने भी वर्तमान के युग में हमने महिला मन आगे बढ़े के जरूरी है। हमने विश्वास और साहस के साथ आगे बढ़बोई और परमेश्वर के सेवा करबोई। तो इस छोटे से मैसेज के ऊपर में परमेश्वर पिता बहुत ऐसे आशीष प्रदान करोगा। आमीन। धन्यवाद। आज 2020 में होते हुए जहाँ के लॉकडाउन एक महामारी के द्वारा हले और इकरे बीच में हानि बहुत सारा पर्व सब, त्यौहार सब, विशेष विशेष परमेश्वर के धन्यवाद इतवार सब हानि के पंजिका कर मत हानि पाली, किंतु हानि परिस्थिति हापेक्ष अपन परिवार सब में गिरजा आराधना करा थी। आज महिला मन के रविवार, इस दिन भी हम हर कोई परिवार में ही करा थी। लेकिन हो परमेश्वर के स्तुति और महिमा हमने किसी न किसी प्रकार से हानि करा थी। असरा है परिवार के रूप में हानि गीत और मैसेज हमने इस मीडिया के माध्यम से हमने करते हैं और आशा करेला कि इस मैसेज के द्वारा हो या गीत के द्वारा हो हर एक परिवार में जाते परमेश्वर के स्तुति महिमा अपने मन करबेन और हमने परमेश्वर के संगति में सब दिन बनाए रहबे। आशा करेला परमेश्वर के उपस्थिति हानि परिवार में इसी प्रकार कामना करबे। सब कोई के महिला रविवार के मोर ओर से शुभेच्छा रहले और परमेश्वर अपने मन के हर परिवार के सदस्य मन के बालक बालिका मन के परमेश्वर आशीष प्रदान करूँगा। धन्यवाद। यीशु साहब।